सच्चे दरबार की, दादा पितरदेव जी महाराज की, सच्चे दरबार की, दादा पितरदेव महाराज की। देखिए, जब भी जयकारा लगाया जाता है, दोनों हाथ सीधे खड़े करके लगाया जाता है। सच्चे दरबार की। इसका कारण होता है, जब तक हम अपने ये हाथ की रेखाएं इस माँ भगवती को नहीं दिखाएंगे, कैसे हमारे भाग्य को बदलेंगे? कह दो सच्चे दरबार की, मैया रानी की, बालाजी महाराज की, दादा पितरदेव जी महाराज की। बताया जाता भक्तों, जिस घर के पितर खुश होते हैं, उस घर में रोग, बीमारी, क्लेश कभी पैदा नहीं होते। एतवार के दिन उनके थान को नहला के जोत जगाई जाती है। अमावस के दिन उनको खीर का भोग लगाया जाता है और उनके थान के आगे होका भर के लगाया जाता है। उस घर में रोग, बीमारी, क्लेश कभी पैदा नहीं होते।